इसके तो कितने समझा लूं, या कोनी मानना, घणी बेकार है। अच्छा जी, तो या बात है। हर्षिका, आ गई तू? हाँ, मैं तो बेकार हूँ। यार, वो मैं न्यू कहण लाग रहा था, देर होगी मन्ने उरै आए। मैं तो जाऊँ हूँ, कहण लाग रहा यार, बता, बाट देख ली तो के हो गया थोड़ी सी। यार, तू लेट ना आया कर, मन्ने अच्छा ना लगता। बैठ जा, देख के बैठिए, कदे इसमें गिर जा। फिर के हो गया? बैठ जा। पकड़ लियो, बैठ जाओ आप भी। मेरी बात सुन। यार, देख, तू लेट ना आया कर। बस हो जा है थोड़ा, आपने भी बेरा है के घर के काम और छुप के भी तो आणा पड़े है मन्ने। अच्छा, अरे मन्ने छुप के आणा है कोनी जणा है। फिर आप तो फिर भी कुछ बहाना लगा द्यो हो, मेरा तो न्यू कह देंगे कि चाल मैं गैल चालूं, और फिर न्यू भी तो कहणा पड़े है ना, मन्ने एकली ने जाणा है। ये तू न्यू देख ले, तेरे खातर है ना, मन्ने सारा काम छोड़ना पड़ रहा है। हैं? बेरा तन्ने इस बात का? हाँ। ड्यूटी छोड़ के आ रहा हूँ रे। मन्ने है ना, जितनी तू प्यारी है, इतनी मन्ने ड्यूटी कोनी, ना घर के। अच्छा। हाँ। फिर किते चालो घूमण? कित चालेगी, बता? किते भी चालो, इतना बढ़िया मौसम हो रहा है इब। ठीक है, 10 एक दिन रुक जा। इतना सैलरी मिल जाएगी मन्ने, है, अर फिर चालांगे। ठीक है। शिमला चालेगी ना? हाँ, शिमला चालो, बढ़िया मजा, नरी बर्फ में मजा आवे मन्ने ते। हर्षिका, मन्ने तेरे ते एक बात कहनी थी। हाँ जी, दो बोलो बात तो आप। पर मेरे न्यू समझ में कोनी आंदी अक या बात कुकर कहूँ। के बात होगी इसी? बता दो ना, क्यों मन्ने सस्पेंस में रखण लाग रहे हो? हर्षिका, तू मेरी जिंदगी में है ना, तो मन्ने सब किमे अच्छा लागे है। यार, मन्ने बता दो ना के बात है, क्यों मन्ने इतनी देर तक परेशान करण लाग रहे हो? तन्ने एक बात बताऊं के? जब तक तू मेरे गैल गैल रहे है, मेरे साथ साथ रहे है, मन्ने सब किमे अच्छा लागे है। आज तू मेरी जिंदगी ते थोड़ी भी दूर हो जाए, मन्ने सब किमे बहुत बुरा लागे है, किमे अच्छा कोनी लागता मन्ने फिर। फिर मैं आपकी जिंदगी ते दूर थोड़ी ना जाऊंगी। बस यार, मैं न्यू सोचूं हूँ, कद आपां दोनों एक होवांगे, कद आपां फेरे लेवांगे, कद अपनी शादी होगी यार। राहुल, क्यों चिंता करण लाग रहा है? मैं रही तेरी गैल, टाइम के साथ में ना सब कुछ ठीक हो जाएगा। हर्षिका, मन्ने तेरे ते ना या ही उम्मीद थी अक तू है ना मेरा साथ छोड़ के कदे कोनी जावे। अर एक चीज और यार। हाँ। मन्ने कसूती भूख लाग रही है, चल किमे खा के आवांगे। मैं तेरे खातर परांठे बना के लेकर आ रही हूँ, पागल, वो कौन खावे? हैं? हाँ। प्याज के होंगे ना? हाँ, प्याज के, गैल अचार और दही भी लेकर आई हूँ। ठीक है, बता। मैं प्यार करूं कितना। हाँ, तो बेबे बहुत काम करे सारा दिन, कदे बाड़ा में, कदे घर ना, तन्ने तो फुर्सत ए कोन्या अक दो घड़ी बूढ़ड़ी धोरे बैठ के बतला ल्यूं। ए जीजी, टाइम ना लागता, किमे तो डांगर हो गए, किमे घर का काम हो जाए। पुष्पा, सोनार के आगे सुई ना बेचे। पहले भी था यो काम तो, अर आज भी वो ही काम से, किमे न किमे बात हो रही से। अर मेरे आगे भी के लको है? ना जीजी, तेरे ते किमे लुक्या है, खुली किताब से तेरे आगे ते। के बताऊं, राहुल का अर पूनम का तो ना झगड़ा ही समझ में ना आता मन्ने ते किस बात पर ते रोला करे हैं। जे 1 मिनट भी मैं घर ते बाहर लिकड़ गई ना, किसे धोरे बैठ गई हाल चाल पूछण ती भी, ते बेरा ना थोड़ी सी देर में के बेरा के हो जाएगा। बावली बेबे, ये काम तो आजकल घर घर हो रहे से। क्यों, बालकां का टाबर टेली सांग हो से, छोटी मोटी बातां पर लड़ पड़े से, पर एक दिन बिठा के दोनों बालकां ने अर सुथरे ढाल समझा दी। समझा दिया, कितना समझाऊं, फिर भी काबू में बात ना आती। जे नू ते बेरा पाट जा ना किस बात का रोला से, ते फिर भी मैं सुलटूं। इब ना ते राहुल बताता, ना पूनम बताती, बता किस ते बूझूं मैं? आए, राहुल तो घर की जमा सुधा छोरा था, अर इब या बहू आ पाछे थारे रोला रहण लाग्या से, ना तो इसा शरीफ गाम में देख ले, पूरा गाम सराहा करदा। देख जीजी, मैं तो तन्नै नू कहूंगी, गलती तो मन्नै पूनम की भी कित्ता ना लागती, ना मन्नै राहुल की लागती। रोला के बात सै, क्यां का सै, वो समझ में नहीं आ रही। बस मन्नै तो नू लागै कदे किसे नै कुछ करवा तो ना दिया मेरे घर में। बेबे, आजकल दुनिया मुंह तै कोनी लड़दी, या बात भी साची सै। इन स्याणे सपट्यां तै लड़ैं सै। अपणा घर का बेबे, किमे हवन हवन करवा ले, किमे इलाज करवा ले, वा ए बात सै। जब घर में कलेश रहण लाग जा ना, तो बड्ड्यां का कती जी ना लाग्या करै घर में। वो कहा करै ना, कलेश तो के बेरा घर में तै किसनै ठा ले जा, होणी ना बेरा लागै कद घर में बड़ जा। सही बात। पर ये मानते तो कोन्या, नू देखण के बालक रह रहे हैं, हैं? बराबर के हो रहे हैं, फिर भी के कितना समझाऊं मैं? ये आ जाएगी बुद्धि, वा ए बात सै, किमे पतड़ा पतड़ा दिखा ले, होणी के गिरह होया करैं सैं, ये चक्कर मिट जाएंगे। अच्छा, न्यू बता, तन्नै घी कितना कट्ठा कर राख्या सै? 5 किलो, और बालकां की उम्र सै खाणे की, खाण पीण की, अपणा खा ले हैं। ए, मेरै 2 किलो घी की जरूरत सै, छोरी कै भेजणा सै। अर तू मन्नै दे दे जी, म्हारे आली ब्याह जाएगी ना, मिलूंगी जिब तन्नै मैं घी दे दूंगी। जी, जी, दे दूंगी, तन्नै दे दूंगी। और अपणे अपणे ना साधेंगे तो फिर किसकी साधेंगे, बता? और न्यू सै, आपस में आपां तो घी तसल्ली का दे द्यां, जापा का काम सै छोरी का। ठीक सै, मैं कर दूंगी घी तै। ठीक सै, आजा घर कान्नी चाल के। हाँ, घर कान्नी जाऊं। आजा। चल। पूनम। हाँ माँ। नू की ढाल रहवै है तू? ना मांग भरी, ना टिक्की लगा रही है। माँ। अच्छा लागे है नू? फिर घर में ही तो सूं माँ, बाहर थोड़ी गई हूँ। और फिर तन्नै बेरा कितना पसीना हो, पसीना में पुछ जाओ सै बार बार। देख, मन्नै तू कत्ती आच्छी नी लागती नू, बण ठण कै रहा कर, हैं? नू कहवेंगे बाहर के, सासू तो बणी ठणी हांडै है, और बहू देख। माँ, थमनै साची बात बताऊं, जब माणस सही ढंग तै बोलै ना, तो सिंगरण सजण का भी चाव रहवै। बाबू थारे तै ढंग तै बात करै है, तो थारा जी करै सै सजण का। अर वो सीधे मुंह बात भी ना करता, पाड़ा ना होवै। बेटी, धणी बीर में तै नू रोले होते रहा करें, पर इसका मतलब नू थोड़ा ना तू हार श्रृंगार करना छोड़ देगी, या तो तेरी गलत बात है। माँ, मानू हूँ मैं, हर रिश्ता में थोड़ी बहुत लड़ाई झगड़ा होता रहा करे, पर इतना, इतना तो शायद किसी रिश्ते में ना होता होगा, जितना लड़ाई झगड़ा म्हारा रिश्ता में हुआ है। फिर बेटी, उस जड़ ती पहुंचे ना, रोला क्या बात पै हुआ थारा? माँ, जे इस बात का बेरा हो, तो मैं वो वजह ही दूर ना कर दूं। पर माँ, कम से कम थमने तो इस बात का बेरा होना चाहिए कि बेटी, थारा बेटा नू उखड़ा उखड़ा क्यों रहवै है? बेटी, देख ब्याह दिया, थ्या दिया, तेरे हवाले कर दिया। इब तो भेद तो तन्ने बात का काढणा है, मन्ने तो के बेरा। इब थारे गेला जितना टाइम रहवै है, मेरे गेला के इतना रहवै है वो, नू बता तू। फिर भी माँ, थमने पाल्या पोस्या, होड़ बड़ा करया, थमने तो उसका सारा बेरा होना चाहिए, वो किसा है। पहला तो इसा ना था। तो फिर माँ, इब इसा के हो गया? वो तो तू पूछेगी ना बेटे, कि भाई के बात होगी, तू मेरे गेला ढंग तै बात क्यों ना करता? किमे बात हो रही तो पूछ, तू बैठ के तू बात कर। कई बार कोशिश करी है मैंने पूछण की, पर अगला किमे बताता ही कोना। ना बताता। जवाब देना जरूरी ना समझे, मैं चाहे कुछ ही पूछ लूं। बेटा, मन्ने तो नू लागे है, कदे किसी ने कुछ करवा तो ना दिया उस पे? ना माँ। कोई ऊं भी उखड़ी उखड़ी बात भी करे है कि ई ढाल के, ले भाई, बात किसी भी ना करे। आला चमकता हो, इस तरह कुछ। माँ, ऐसा कुछ कोना। तुम बेफालतू में अंधविश्वास में ना पड़ो। जो बात है ना, उसका पता करो। के बेरा, के बात है, के ना। बेटी, कोई बात ना, नू करिए, तू एक बार और बढ़िया तरिया बैठ के बात कर उससे। और वो बात जितना तू समझा देगी, के बेरा मैं ना समझा पाऊँ, हैं? ठीक सै माँ, जे थम कहो तो मैं एक बार फिर कोशिश करके देखूंगी। और देख, ये काना के है ना, ये मैं पहर रही हूँ, मन्ने ते कईयां ने टोक दी। फिर पहरे रहो माँ, क्यों काढो? ना, तू पहर, तेरे अच्छे लागेंगे ये। तेरी उम्र सै पहरण ओढ़ण की, ले बेटी, पहर। अर ना देख, आगे तै इब मन्ने नू नहीं दिख जा कि तेरे टिक्की बिंदी नहीं लाग रही है, गले में मंगलसूत्र कोन्या, हैं? माँ, जी तो ना करे, पर तू कहवे तू तो। फिर वे उल्टी बात करे है, अक जी ना करे, क्यां तै जी ना करे, हम रहे हैं, बाहर लिकड़ेगी, पाणी ले आओगी, गोबर गेर के आओगी, सुथरी बन के जाया कर, हैं? इब गाल के के कहोगे? अक बहू ने देख, सासू ने देख, हैं? माँ, लोगां का के करना है, अपना घर में सही ढंग से रहना चाहिए। बेटी, लोगां समाज तै भी सबके में लेना देना हुआ है, नू कोना होता, बाहर लागेगी तो सुथरी सबने दिखेगी ना तू। माँ, जब घर का माहौल सही रहेगा ना, तो सब किमे कर लूंगी मैं। बेटी, वो तेरे हाथ में सै, तू कर, ठीक है? तू बहू सै उसकी, अर तू ना बूझेगी, अर तू ना समझाओगी, तो और पड़ोसी थोड़ा ना समझा के जाएंगे उसने, हैं? ठीक सै माँ, मैं कर लूँगी बात, आप चालो, चाय बनाऊँ मैं थारे खातर। चल। ओहो, भाभी। हाँ। मैं तो तेरे धोरे जाणा, तू आगे ही मिल गई। राम राम माँ कर लियो सूं तो। ले, माँ कर लूँ, ले तेरे पाँ छू लूँ, ले भाभी अच्छी बात करे, माँ के समान हो भाभी तो। और या तो सही किन्नू, बड़ी भाभी, मैं तो आई थी ना ब्याही की, वो देख था तू, जमा नान्हा सा हांड्या करता, रीठ बगाया करते, हम ए पूंज्या करते आधी पर, तेरी माँ तो बेचारी खेत क्यार में लागी रहंदी। ठीक सै भाभी, थारे सार मैं भी पड़ गया। और या तो सही, इब कोनी रह रहा वो जमाना, इब तो बालक ने धमका दे तो मुकदमे हो ज्या सै। अर देख, हम तने पीट भी देंदे, नुआ धुआ भी देंदे, रोटी खुआ देंदे, जंगल के हाथ धो देंदे। अर इब तो करड़ा काम हो रहा सै। तो पूछा है ना, ये तो किसे बालक का हाथ लगा के देख ले, जिब की जिब उसके माँ बाप आ लेंगे। आज तो म्हारे छोरे का हाथ लगा जा, लगा ना दियो, ठीक नहीं सै। नू तक के सारा सिर भी फोड़ दे हैं। हाँ, इसा काम हो रहा सै। मैं तो नू आया था, वो सतबीर का छोरा कोन्या, जो बूझा काढ़े सै। हाँ। वो नू कह सै, भाई, वो एक उसने गाड़ी गुड्डी कर रखी सै और हरिद्वार जा सै, नू कह सै, बूढ़े हैं, जितने बूढ़े सै ना अपन गली में, सारे नुहा के ल्यावां, धर्म करे सै। अच्छा। तो वो नू ल्या भाई, ताई बाला धोरे तू जाके देख, पूछ जाके ना, चाले तो, ये बता। देख किन्नू। बढ़िया छोरा सै रे, उसमें माता मूता हो सके भाई, गुरु जी का किमी आशीर्वाद सै उस पे। बहुत अच्छी बात सै। देख, किसे का जी करे वो जाओ, पर मेरे तो घर में तने बेरा सै, सासू रही, सुसरा रहा, सारे तीर्थ धाम मेरे तो घर आए सै, उनकी सेवा करूंगी। रही बात मेरी सासू की सेवा कर दूंगी ना, सब तै बड़ा पुण्य उड़ै ही सै। अर मैं तो और भाण भाइयां ने भी न्यू कहूँ सूं, भाई घर में बूढ़े बुजुर्ग सै न, उनकी सेवा करो। ये मंदिरां में हांडण का कोई फायदा कोनी, जब घर के बूढ़ा बूढ़ी भूखे मरे। भाई, या तो ले तेरी बात सही सै, फिर वो की उनने के नाटा सै बूढ़ा बूढ़ी ने, इनने भी तेरी सासू सुसरा भी चाल पड़ेगा और बोल। ना। तीनों फिर तो ठीक सो। कोन जा मेरी सासू, मेरी सासू तो नू कह सै, अपना घरे मंदिर सै अर सौरग बरगा काम सै, फालतू में कोनी हांडू। ये वा ना जा तो मैं उस तै पहले कुकर चली जा। भाई, बात तेरी भी सही सै, नु अर जो घर के नियम सै ना, उन नियमां पे चालन जी भी ठीक रह आदमी। अर वाए बात सै, वा जीवै सै इतना तो जाण कोन दे किते। हाँ, मर जाएगी जी, वाए बात सै, पाछे तो कोई किम्मे करो। नु कह, पाछे तेरा राज आ जाएगा। हाँ। हैं? अर फिर तू के न्यारी चालेगी, उनके संस्कार आप चालेगी। मेरे तै बड्डी मेरी जिठानी रही, कदे वो कोन्या गई, तो मन्ने कुण जाण देगा? ठीक सै तो भाभी, उसने कह दूंगा, भाई बाला तो जा कोन्या, अर भाई और कोई जा, उसने ले जा। तेरी बात भी सुथरी सै, सब तै बड्डे भगवान तो बूढ़े ठेरे हो सै घर में, और कौन हो सै? किन्नू, तने बेरा सै ना, बोला, सत की सीढ़ी टग टग चढ़ना, कोई हांसी खेल नहीं सै। भाण कोई चढ़ के देख ल्यो, घर बैठे राम मिले सै। सास ससुर और पति अपने की, इन तीनवां की सेवा कठिन सै। भाण कोई करके देख ल्यो, घर बैठे राम मिले सै। भाभी, ये तेरी जितनी सुथरी बात सै ना, ये सारे के समझ में आ जा ना, सारा गाम स्वर्ग हो जा। सही कह सै, घरां तो वाए बात सै, ननद फूफा साजे, उनका ठोकर मारे, 100 रुपया हाथ पे कोन धरे, 70 गाल सुनावे, थे परमात्मा उन तीर्थां का के करेगा? हाँ, माँ बाप ने रोटी को दे ना, नू पूछा ना भाई, चाय पी ली, कि रोटी खा ली, कि ना खा ली, बाहर भंडारे लगा दे, बोले पर्ची की लिख दी 2100 रुपये, हाँ। पर्ची की लिख दी 1100 रुपये, बोले गौशाला में दे दी दो ट्रेली तूड़ी की, के काम आई? सही कह सै। हाँ? कदे प्यासा ने पानी प्याया नहीं है। हाँ। अरे वाह, बात हो रही सै, दुनिया के ढोंग ड्रामे तै मैं तो बहुत दूर सूं। किन्नू कह दियो सै ना, हाथ जोड़ के ना माफी मांगू सूं कि मैं गलत कह दियो तो, आके मैं तो सै ना देख जा कोई ना, मैं तो अपने घर ही ठीक सूं। ठीक सै, तो मैं भी कोन जांदा फिर, क्यों खामखा तेरे लिए पैड़ी मैं भी ले लूंगा, क्यों चक्कर बढ़िया रहेगा। और के? इन तै अच्छी बात कौन सी सै, न्यू बता दे। ना, तेरी तो बात सही सै। और चाल घर ने चा प्या दूंगी, आजा। चाल तो घणे दिन हुए मन्ने चा पी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी सनम इतना। ते मैं आपका इंतजार करण लाग गी। यार, वो बाइक में पंचर हो गया था, फिर मैंने पंचर लगवाया, जब लेट हो गया। कितने एक बहाने, हर एक बात पे बहाने बनाओ हो। अर मन्ने आप तै ना एक बुरी बात बताणी है। बुरी बात है? किसने के कही है? बता मेरे तै। वो अपणी, मेरे घर के है ना। के घर के? आपां दोनुआं की शादी ने मान गए मेरे घर के। हैं? हाँ, मन्ने मेरे घर आळ्यां तै बताई थी आपां दोनुआं की शादी के लिए कि मैं किसे ने पसंद करूँ हूँ। यार अर्शिका, तन्ने कोनी बेरा अक मैं कितना खुश होया हूँ, तन्ने या बात बताई मेरे तै। न्यू बताओ, आपने मेरा यो सरप्राइज किसा लाग्या? हाँ, बहुत बढ़िया था। के बात, आप खुश ना होए के शादी की बात सुण के? ना अर्शिका, खुश तो मैं बहुत सूं, पर तेरे तै बताऊं किस तरह मैं। के समझ में ना आंदी यार। अक देख, तू मेरे खातर कितना कुछ करण लाग रही है, है ना? आप खातर ए मन्ने मेरे घर आळ्यां तै बताई है। अर इब वे न्यू कहवै हैं के ना बुला ल्या एक बै, फेटांगे। अच्छा, पहला मिलण की कह है? हाँ। ठीक है, जब तन्ने इतनी बात करी है अपने घर क्यां तै, तो यो तो सुट्टा काम है। कोई बात नहीं, मैं जल्दी थारे घर क्यां तै मिलूंगा। तुझे पागल। चलो। चलो। चल। चाहूंगे सनम इतना। भाई कुंडू, मेरा कोन्या बस की किसे के रिश्ते करवाणे। अरे भाई, के लेणा देणा लागे था, हम कमावां उस तै काम चालेगा, गुठियां तै ही काम चाले है भाई। हाँ यार, तू ही पहर ले गुठी और तू ही रिश्ता करवा दे। मैं तो म्हारे एक छोरा का रिश्ता करवाया सै, इसे में लठ बाजे है भाई। हाँ, मानू हूँ तू बात इसे नाल हो, हाँ, रिश्तेदारी में लिकड़ जाया कर, किमी बात कोन्या, रिश्ते तो करवाया कर। फिर भाई मन्ने तो कान पकड़ लिया, मैं कोनी करवाऊँ किसी के रिश्ते। हाँ, न्यू तो ना आणा तेरा घर सै, कदे आ, कोई दिक्कत कोन्या भाई, चाय पाणी पी आ। हाँ, ठीक सै तो। अच्छी भाई, अच्छा। अरे, अच्छी हो रही है। के बात होगी? कोई रिश्ता करवा तो करवा दे, आच्छी गुट्ठी मिल लेगी तने। अरे, किसे गुट्ठी, तने बेरा सै, फेर कळियाबाजी भी तो हो सै। फेर न्यू कह दे सै, म्हारी छोरी दुखी सै, हैं? फिर पांचों आंगली बराबर थोड़ा ना होवे है। हैं, किसे का करवाओगे तो घर बस जाएगा किसे का? घर कोन्या, थाने तहसील तलाक होंदे देर कोन लागे, बेइज्जती हो सै आजकल। 6 महीने जो कोई रिश्ता कर दे सै, 6 महीने मुश्किल लिकड़े है, बता दे तू भी, स्याणी सै। टाइम तो खराब चाल रहा है, ताला बिना बंद करे, बिना चाल पड़या तू तै। करूँ था, फोन आ गया, मैं ले पाछा कर दूंगा। माँ मत नाट गया कुंडू ने। फिर तू नाटे क्यों है, नू तो बता दे। ये तो होणी जाणी चीज सै। इब अपणा बस कोन्या रह गया, नू बता दे। वा मेरे मामा की छोरी कोन्या के, उसकी कह है, नू उसकी करवा दी। इसका कोई बुआ छोरा कुकर सै, नू कैसा लाग रहा सै। फिर कोई दाब तले का हो तो करवा दे। तू वाला जेड़े में गिरवाओ सै, फिर तू ही मन्ने नू कह देगी, गुट्ठी पहरे बिना कोने सरा था तने। गुट्ठी की तो अगला कह है, नू कह गुट्ठी भरवा दूंगा भाई। फिर इब तू राजी सै के? तू राजी सै? मैं तो राजी सूं, मैं तो सोचू तेरी गुट्ठी बन जाए और के था। तू एक बात और सोच ली, अपने घर में जो चाल रहा सै, इसा ए काम उनके घर में चालण लग गया तो कड़े बड़ेगी। गुट्ठी तो मैं तेरी एक के पांच चार बनवा दूंगा। वो तो मन्ने बेरा, तू गुट्ठी तो मेरी जितनी कहूँ उतनी बनवा देगा, पर या तो बात दुख है कि म्हारे घर में तल जेड़े सुलटते कोन्या, और दूसरा करवा दिया तो जेल की चाकी आपां ही पीसांगे। आप ही तो जेल की चाकी पीसांगे, मैं तो न्यू कहूँ सूं ना क्यों जेल में गिरवावां। ना, दुख तो आपां ने भी तो सै, म्हारे उसका राहुल का वो देख ले पूनम, हैं, मिनट मिनट में लड़ाई हो जा है। मेरी समझ में ना आंदी, यो छोरा ही वो ना देखी राजी सै के ना है, इनके बोलने से ऐसा न्यू सोचे इन सुहांदी ना हो या। देख कर राजी ने कड़े जागा, नू बता, बसाणा ही पड़्या करे घर तो, हैं, एक बोले तो एक हली में तो खींच ले, पर ये भी दोनों वो बात सै, ऊपरा तली के होंगे तो फिर घर तो ना बसे। स्याणी मानू सूं। अर पूनम तो हली में भतेरी खींचे, पर यो बेरा ना म्हारे राहुल में के कमी सै। तो या बहू तो ठीक सै, उसने तो ठीक रहना चाहिए ना, जिबे घर चाल लगा, न्यू के घर चाल रहा है। तू बात करके देख ले ना, मान जाते है। मैं तो काल भी कहूँ था, रोटी खा जे, रोटी कोन खाई गया था, के कर ले, चल्या गया नू ही। देख स्याणे, समझाए ते पार पड़ेगी, नू घर उजड़ता भी ना देख्या जा। हाँ, या तो सै, एक छोरा सै, किमे 19-20 कहाणी बन गई, कड़बड़ाएंगे फिर। हाँ? देख, इन्हें समझावांगे। चालां इब। चाल, यो पड़्या रहण दे। ताला दूसरा ल्याणा पड़ेगा। मैं पाणी बाल्टी भर के ल्याऊंगा, पौध्यां ने दूंगा। ठीक सै, चाल। हाँ, आजा। ताई, राम राम। हाँ, राम राम बेटा। तू भी खेत में, कदे घर ना, कदे डांगरां में लटापीन होई रह सै, बहुत काम करे सै। ताई, काम तो करणा ही सै, अर के दूसरा का थोड़ी ना करां सां, अपने ही तो घर का काम सै। हाँ बेटी, समझदार सै, अर अपना घर का काम तो तू ही करेगी और कौन करेगा, हैं? अर वा बात सै बेटी, करे आपके घर ना काम, अर अच्छी लागे सब ने, सारा गाम में न्यू हो रही सै। देख, किसी कमावणी बहू सै, सारा दिन काम का लागी रह सै, किसे तै कोई फालतू बात नहीं करनी। पर बस तेरी तो एक बात भूंडी लागे सै बेटी। के बात ताई? तम धणी बीर क्यों जूत बजाया करो? ना तो ताई, इसी तो कोई बात कोना। ए बेटी, मेरे तै किम्मे ना लुक रह्या, सारी बर देखूं सूं, आंदे जांदे इतने जोर जोर तै बोलो तम लोग लुगाई। बेटी, घर में कलेश अच्छा कोनी होंदा। ताई, मैं के कलेश करके राजी हूँ? जब अगला ही किमे कहवे, फिर उल्टा जवाब तो देणा ही पड़े है। हाँ बेटी, वा बात तो ठीक सै, पर न्यू है, एक दिन बैठ के सुथरी ढाल उसने समझा ले, अक तू के चाहवे सै। ताई, वो बैठता ही तो कोन्या, दिक्कत तो यही है। जब बैठे, किमे बतावे तो बात का सॉल्यूशन भी होवे, और किमे बतावे ही तो कोन्या, तो फिर मैं कद लग पूछे जाऊं? बेटी, मेरा तो जी बळी जा सै, न्यू सोचूं, देख, इतनी कमावणी बहू सै अर फिर भी घर में कलेश रह सै, न्यू नी बेरा पाट्या बात का, अक किस बात पर कलेश रहवे सै। अर रही बात, देख, जब मान ले लड़ घुल के बेटी पीहर भी चली जाएगी तो माँ बाप कै दिन बैठा लेंगे? ना ताई, मेरे माँ बाप ने ये संस्कार ना दे राखे कि सासरा में कुछ भी बात हो, ठा बैग अर पीहर चाल पड़े। हाँ ना बेटी, यो काम तो आए गए बालक करया करे सै, अर अपना घर ना सुथरे ढाल बस। रही बात, तेरी सासू ना समझांदी? सासू के समझावै ताई, कई बार कह के देख ली, उनकी भी कोनी मानता। पर बेटी। ठीक है, शायद मेरी किस्मत में यो था, देखी जाएगी जो होगा। बेटी, किस्मत तो बड्डे स्याणे समझा के नर सुधार भी दिया करे सै, हैं? ना राजी ना मानो तो लठ मार के समझा दिया करे माँ बाप। ताई, आगी समझ में? काल ने वो किमे कर लेगा तो फिर किसके सहारे लागांगे हम? देख बेटी, तू कितनी समझदार सै, कितनी सोचे सै, वो तेरे बारे में न्यू सोचे सै, अक तू किमे कर लेगी तो। ताई, किमे ना करूं मैं, और वो भी समझ जाएगा एक ना एक दिन। जाओगा कित अपना परिवार ने छोड़ के? हाँ, या बात तो सही बेटी, पाणी तो झील में ही डटेगा, हैं? हांड फिर के न। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, थोड़ी लासी बच रही हो तो दे देना, म्हारे तो या डाक नाट्या पाछे म्हारा तो कति जी आ लिया ताई, गोड्यां में। आज तो कोन्या, आज भी कई जणी लेगी, तम पहले बताती तो मैं राख लेती, तड़का तो बेशक लिया जाया करो। ए बेटी, मैं तो ये रोटी खाणी थी, मैं पीऊँ सूं लासी म्हारा, और तो कोई खा कोन्या। क्यों, जीजी अर ना खावे? वो तो कोन्या खावे, वो माड़ी ना सै, वो तो दूध लिया कर दही जमा ले, मन्ने दही अच्छी लागे कोनी। ना, कोई बात ना ताई, तड़का से लिया जाइए। मन्ने तो बस एक गिलास दे दिया कर बेटी, तेरे हाथ की लासी स्वाद लागे सै। तम बेशक एक जग भरवा ले जाया करो। ठीक सै, घूंट के रोटी खा लूं। घर का चाल सै और काम करेगी? बस ताई, काम तो हो ही गया, घर ही जाऊंगी अब तो मैं। अच्छा, आ जा तो। चलो। मालिश दी भाई, आंगली के दर्द ना भी। राम राम चाची। राम राम। ठीक, हाँ। यो आंगली पे के मरवा लिया? ए चाची, के बताऊं, खेलण जा रहा था, गिंडी लाग गई। भाई, ध्यान तै खेल्या कर, या उम्र तेरी खेलण की, के खेल रहा था तू इसा? क्यों? खेलण का अर उम्र का के लेणा देणा, वो तो नहीं बता। वो क्यों ना? चल, नू तो बता दे, कौन सा खेल खेला था? क्रिकेट खेला था। हाँ, यो तो खेलण की उम्र सै, कोई बात ना, खेल्या करो, बढ़िया सै। हाँ, तो इतनी उम्र की तो ही है, मैं तो कुश्ती भी खेल लूँ हूँ, कबड्डी भी खेल लूँ हूँ। अरे, ये तो सै बड़े बड़े खेल हैं, मैं सोची गुल्ली डंडा खेलता होगा तू। ना, ना, चाची। हाँ। चाची, फिर एक बात कहूँ, बुरा नहीं मानना तो। हाँ, बता, के बात, के बुरा मानण की बात होगी तो बुरा मानूं, और ना मानण की क्या यार, तेरी बात का के बुरा मानूंगी, तू बता। बात सै बहुत कड़वी और पीनी पड़ेगी। बता तू, भड़क ना दे, तू बात बता। कल मैं खेलण जा रहा था बाहर शहर में। हाँ। तो उड़ै राहुल देख्या था एक छोरी के लिए निकल तो। जबान संभाल के बात कर। चाची, या बात मैं पहले कही थी, बात सै कड़वी। सच बोलूं हूँ मैं। जिस ढाल हाथां में हाथ घाल के घूमे थे, बाइकां के ऊपर, जणू कंधा के ऊपर हाथ धर रही थी। तेरे ते गलती होगी होगी, ठीक है, मेरा राहुल इसा ना है, हैं? नाम टेकण ते पहला ध्यान ते धर ले, के कह तू। चाची, मैं वाए बात कहूँ जो मेरी आँख्यां ने देखी, और वो ही बोलण लाग रहा हूँ जो मेरे कानां ने सुण्या, मन्ने तो उनकी बात है ना, न्यू लागे है जणू वो धणी बीर है। इतने गहरे तो बतलावैं थे। पागल हो रहा है। धणी बीर, तू कहण के लाग रहा है? कई बार आंख्यां देखी अर कानां तै सुणी होड़ी बात गलत हो जाया करे, अर वा तेरे गेल्या बण रही सै। चलो चाची, मान ले कि मैं गलत हो सकूं हूँ, फिर या बात थारे घरां आके पड़ेगी ना, जिब बताऊंगा कि मैं सच्चा था, झूठा था। घरां आके पड़ेगी ना, तो उस चीज ने मैं सुलटूंगी, तू सुलटणिया ना है, अर जाता रह आड़े तै। चाची, या बात आज मन्ने एकला ने कही है, तड़कै पूरा गाम राम कहवैगा, किस किस की जुबान ने डाटेगी, तू न्यू बता दे ना। जबान संभाल के बात कर, अर मेरे छोरे के बारे में ना कुछ कहण की जरूरत नहीं है, चल्या जा आड़े तै। चाची, तू मन्ने अच्छी ढाल जाणै है, मैं जो बात कहा करूँ ना, कदी सच्ची कहा करूँ। चलो कोई बात कोनी, मैं तो नीचे खैंच जाऊंगा, कोई किसी का जिक्र भी ना करूंगा। फिर यो गाम राम है, बसण ना देगा पाछै थारे ताईं। मैं आप देख लूंगी, तू चल। और आगे तै अपनी शक्ल ना दिखा दिए मेरे ती, मेरे छोरे के बारे में कुछ कहण की जरूरत ना है। मन्ने क्यां शक्ल दिखाणी है, इसा टाइम आवैगा लोग थारी शक्ल ना देखेंगे, थारे छोरे के कारनामे देखेंगे, देख लिए जी। यो इतनी बड़ी बात बोल गया, कुछ बात तो ना है। कित चाले आप? तेरे तो सौ बार न्यू कह राखी है, अक तू मेरे तै बातें ना करया कर, तेरे समझ में कोनी आंदी के? किस तै बात करूँ तो मैं? कौन है मेरा? क्यों? माँ रही, बाबू रहा, उन तै बात कर लिया कर, तेरे तो सौ बार कह राखी है। आप किमे ना लागते मेरे। मैं ना लागता तेरा कुछ। के हो रहा है घर में? किमे ना बाबू, न्यू कह थी अक रोटी खा ले, फिर मैं, मखा भूख ना है। क्यों झूठ बोलो? मैंने सारी सुण ली सै। बोले, मैं तै ना बोल्या कर, और किस तै बोलेगी भाई? बाबू, इतना टाइम ना है मन्ने, ठीक है। हाँ, जो बात सै ना, वो बता दो। अरे टेम कोनी, इस खातर भी टेम कोनी के? और किस खातर सै भाई टेम है? बाबू। और चाल रही दिमाग में। बाबू, किसी बात करण लाग रहे हो थाम? बस यो जो काम सै ना, इसकी टेंशन रह मन्ने। काम की टेंशन है? अरे कम से कम बता तो सको कि काम का प्रेशर है, क्यों मन्ने तकलीफ दिया करो आप? अरे सुण ना, क्यों खड़्या सै? या कह ना कि तो जवाब दे दे इसकी बात का। बाबू, ना, थम किमे ना कहो इनते, हमने काम पे जाना है ना, जाओ आप। वो रोटी तो खा जाते हैं। भूख ना, जब कह दी तेरे तै। तेरी घरआली कोनी बैठी, ओड़ै पो के दे देगी तन्नै। बाबू, के बोलण लाग रहे हो आप? अरे, इसी कोई बात कोना, वो थोड़ा गुस्सा हूँ मैं। और मेरी गलती थी, मैं इन्हें हर बार जाता ने टोकूं तो अगला गुस्सा तो करेगा। तो बेटी काम पर जावे, रोटी खा के चले जा। कोई बात ना बाबू, आगे से मैं ध्यान रखूंगी, टाइम पे रोटी बना दिया करूंगी। मेरा की चाहे, ये कौन चाहे? हे भगवान, और कितनी परीक्षा लेगा तू मेरी, और कितने झूठ बोलूं मैं अपने घर क्यां तै। अरे बेटा, या भैंस दूध तै गई नाट, अर भाई नू कोनी धंधा करया जा ना, दूध का टोपा ना मिले इतना। वो तेरा मामा बतावै सै, एक रुंडी सी सै भैंस, अर ताजा ब्याई सै, बूझ ले ना उसने। कोई ना, बूझ ल्यांगे। तार ते बात करी होगी, के बोल्या मामा? मन्ने तो न्यू बोल्या, 1 लाख रुपये मांगै सै। मखा भाई सोमबीर बात कर लेगा, किमे घटा दे थोड़े बहुत। 1 लाख? मैं तो न्यू सोचूं हूँ, एक देसी गां लियाऊं। वा भी ठीक सै, गौ माता की सेवा भी हो जा। न्यू कह्या करैं बोल्या, देसी गौ माता जिसके घर में हो ना, सुख समृद्धि और पीसा धेली की कमी नहीं होया करती उस घर में। बेटा न्यू कह्या करैं, गौ माता की उस बहाने सेवा भी हो जा, हैं? अर दीणे बिना आपां सरै कोन्या। तू ए सै थैली का दूध की चा कोन पीवै, फलाणे फंड तो तन्नै घणे आवैं सै। माँ, ये थैली के दूध है ना, ठीक कोनी होंदे। इनमें निरा केमिकल हो है। तन्नै देख्या है ना, एक थैली आवैगी, वा 3 महीने लग चालैगी। 3 महीने लग कदे दूध डट्या है? या बात तो ठीक कह सै, किमे न किमे तो गेरै ही सै। अर फिर वो दूध तो कोनी होंदा। वाए बात सै बेटा, घणी ए दुनिया थैलियां का ए पीवै सै, हैं? या 30-35 वाली जो थैली आवै ना, उसमें कुछ परसेंट हो है दूध, लेकिन उसमें भी पाणी मिलावैं और फिर केमिकल मिला दे हैं, वा भी कोन डटदी। तो के करां, अपणा गां ए लिया तू, हैं? अर एक भैंस की भी कह दे तेरे मामा नै, वा गां भी पड़ी रहेगी, भैंस भी, भैंस आला भी लो लिया करांगे गां का, तन्नै बेरा सै इतना ए दूध पावैगा गायां का। वो गां खातर तो मैं चाचा इस पे खीनू तै बात करी थी मैंने। अच्छा। बोल्या, मेरी निगाह में है एक गां। माँ, दुआ तो। कै एक रुपये की सै? कहो तो न्यू था, बोल्या महंगी है थोड़ी। दूध चोखा होगा। हैं? बेरा कोनी, इनका देसियां का दूध चोखा होया करे, घी चोखा होया करे। ये दे तो ये 3 महीने दूध सै, पाछा ये भी वो कर ज्या सै। देसी का दूध थोड़े दिन दिया कर बेटा। कोई ना ले। फिर माँ ले आवांगे, एक बढ़िया रहेगी। ले ठीक सै, उसने तो छोड़ तू। वो तेरे ताऊ फुलिए का, वो नू कह के गए थे, हम बात में जावांगे तो सोमबीर ने भेज दिए। माँ, मेरे तो रखड़ा टेम सै। अरे बेटा, तड़के तन्ने कोनी जरूरत पड़ेगी उनकी, कुणबा परिवार में जाणा तो पड़या ए करे। जाणा तो, कद जाओगे रे बे? परसों जाएंगे। एतवार ना? हाँ, मैं तो न्यू कहूँ थी, मखा तम म्हारा कड़े बांस काटो उसको, भिड़ दिए उनको, माँ मेरे लत्यां के पीसे दे। वो नैर गाभ्या बिना को जाना गेड़े गेली। कौन वो ल्याया था, पिछले ब्याह में ल्याया था। हाँ। भाई आला में, वो पहर जाऊंगा। इब कद किमे स्याणा हो गया तू, मान गया, हैं? तू माँ टेम सब किमे सिखा दे आदमी ने। अच्छा, तेरे में तो घणा ना टेम सै। ना, टेम की बात कोनी माँ, जद आपे देखा ना औरां ने भाई वे कुकर रहे हैं, उनके घर की हालत के रहे हैं, कुकर पीसे कमावे हैं, फिर उन रुपया में कुकर खर्च करे हैं, तो वा चीज थोड़ा देख देख के मैं भी सीखण लग गया कि माँ इतना खर्चा करोड़ा अच्छा नहीं होंदा। और उसका बाणिए का भी हिसाब करया? करया मैं उसका हिसाब है। करया के? हाँ, बढ़िया। मन्ने तो न्यू लाग्या माँ, कल उसने फालतू जोड़ रखे थे किमे रुपये। तो बेटा, ये कई कई दिन में देंगे तो जोड़ेंगे। वो दुनिया ने भगवान ते डर थोड़ी ए लागे सै, हेरा फेरी करया बिना मानना सै। अर मैं तो न्यू कहूँ, यो उधार खाता सारा बंद करके ना रे बेटा, अपना कट्ठा सामान घेर लिया कर। मैं तो न्यू कहूँ था, वो अपना इस खातर में, इस खातर घी ल्याए थे, एक ए डब्बा ल्याए थे ने। और? अर उसने दो लिख राखे देखे। अर मानना कोनी होई। हाँ, क्या है कोनी मानना है? पर्ची अपने धोरे। पर्ची पा जाएगी। कड़ा माथा मारेगा, डूब लेगा सुसरा। डूब क्या तो लेगा माँ, 1400-1500 रुपया पेपा दिया था उसने। या तो सही भाई, इनका तो यो ही काम सै, बेरा ने कित लेके जांगे इस धन ने, चोरी तो करे एक और खा सारा कुणबा, हैं? और वो धर्मराज की कचेड़ी में पिटा एकला आदमी। या बेरा ना कद समझेंगे। तो ये पाप करके माँ कित जांगे? सब कुछ आड़े है धरती पे, नरक भी उरे है, स्वर्ग भी उरे है, ये समझे कोनी इन बातां ने। जिब बित्ता सै ना, जिब समझो है। हाँ। अर जिब बी न्यू ना कहें, जिब बी न्यू कहें, हमने तो कोई पाप करया ही कोनी, बेरा ना म्हारे गेल या क्यों बन गई, हैं? ये खुद पाप भूल सके है, लेकिन ऊपर आला वो देखे है सब किमे, उसने कद के पाप करया, छोटी कीड़ भी मार दे ना, उसकी भी सजा लिखी हो उसका जी। सही कह सै बेटा, धर्मराज की कचेड़ी में अंधेरा कोन्या। ओड़ा तो सब किमे हो जा सै। आजा फिर किमे रोटी राटी खा ले। रोटी तो कोनी, चाय बना लेना, चाय का जी म्हारी। तै बना ले, मैं पी लूंगी। चल, तो मैं बना दूंगा, तू पी लिए। दोनों माँ बेटा पी लेंगे। बाकी ठंड तो चोखी कर राखी आज। और जाडा चढ़ गया। माँ। हाँ, जाऊँ मैं। बेटा, एक बात करनी है मन्ने तेरे ते। एक बात करनी, बता। मन्ने कुछ सुणन में आई है। सुणन में आई है? हाँ, देख, साची साची बता दिए, के बात सै। ठीक सै माँ। ठीक है, बाहर ते मेरे कानां में आई है तो मैं तेरे ते पूछूं ना, मन्ने आज ती तेरे ते इसा सवाल करा तेरे कानां में, बता मन्ने। तू बाहर किसे छोरी छारी गेल्या तो तेरा किमे ना है? किसने बताई या बात तेरे ते? तू पहला बता, मैं तेरे पाछे बताऊंगी, पहला तू बता दे। देख, मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास है। माँ, जै तन्ने इतनी ये बात कह दी, अक मेरे पे विश्वास है, ले तेरे ते मैं बता ए दूँ। जो वो ऑफिस में मेरे गेल छोरी काम करया करे ना, हाँ। तो हम तो कट्ठे आवां जावां हाँ। न्यू है जिस तरह वो भ्याणी उतर के ने, तो ऑफिस थोड़ा दूर पड़े है, उनकी गाड़ी में बैठ के चला जाऊँ मैं। अच्छा, और तो किमे बात कोनी है ना? तेरे सर की कसम माँ, और किमे बात कोनी। देखिए बेटा, मेरा दूध ना लजाइए तू, कदे मन्ने जो सुणी है, कदे वा साची हो जा। माँ, तन्ने इस बात का तो बेरा होगा, अक दुनिया तो अपने पे जले है। जलतखोरी तो है ही। चल, फिर एक बात और बता दे। तू मेरी बात सुन पहला, दूसरे की है ना, थोड़ी कम सुण्या कर। दूसरे तो न्यू सोचे इनका घर यो सुथरा किस तरह चल रहा है, इनका घर कुकर पाटे, आग लगाओ हम। बेटा, बस वो मेरी मति मारी गई, आज पीछे तेरे तै या कोई बात कोनी करूँ, ठीक सै? पर मेरे तै उसने बता दी रविंद्र ने, तो मैंने सोची तेरे तै बूझ लूं। उसने देखे होगे तम, धोखा हो गया, मैं उसते न्यू ए कहूँ थी, पर उसने एक की दो ला के मेरे तै बता दी। तो माँ, तन्ने रविंद्र का बेरा तो सै। बेरा है। खुद की सास है वो, इसके इसे लक्षण सैं ना इसके। जब जी तो करे उसके थप्पड़ा की दूं रे। इसका ब्याह क्यां तै कोनी होंदा, न्यूए कोनी होंदा, क्यों कर्म तो इसके ये सैं। बस इतनी तो मैंने सोची है कोन्या। चल बेटा, माफ कर दे मन्ने। अर एक और बात कहूँगी बेटा। हाँ माँ। थोड़ा पूनम गैल ढंग तै रह लिया कर बेटा, बिराए घर की जाई सै, अपने घर आ रही सै, सबके में छोड़ के। माँ। उसके गैल ठीक ठाक रह लिया कर तू। मैं ठीक कह रहा ना, सोचूं सूं, या इसका बेरा कोनी कड़े तो दिमाग रहवे है। मैं इसतै न्यू कह दूंगा ना, अक ले ये मेरे कपड़े, इनका प्रेस करनी सै, हैं? या भी आड़े तो पीछे तो बेरा कोनी के लगा राख्या है इसके, हैं? इसके खुद के वो जो कपड़े के वो है ना, वो रंग सा मेरे इनका लाग जा, इतनी गर्म कर देगी। बेटा, मैं उसने भी समझा दूंगी, तन्ने प्रेस तै दिक्कत, मेरे तै कह दिया कर, रोटी सब्जी से न्यू बेरा मैं किसी खाया करूं, किसे में नमक ज्यादा कर दे है, रोटियां में घी कम चुपड़ दे है, ये चीजें सै। बेटा, जे ये काम करे तो मैं तेरी रोटी चोपड़ दिया करूं, मैं साग सब्जी बना दूं, पर बेटा, थम ना रोला मतना करो। तो रोला कड़े करूं माँ मैं? अच्छी बात कोनी है। तेरा बाबू भी कह था कि वो नू नू बोले है, देख अच्छा कोनी लगता, पड़ोसी सुने है। ठीक सै माँ, कोई दिक्कत कोनी, जिस तरह तू कहेगी ना, मैं तो उस तरह कर लूंगा बस। ठीक सै बेटा। हाँ, और दूसरे की बातां में थोड़ा कम ध्यान दिया कर तू। ठीक सै, भाड़ में पड़ो, किसे की ना सुणो। अरे इबकी बार मिल ना तो थप्पड़ दूंगी उसका मैं। ठीक सै माँ। ठीक सै, संभाल ले बेटा। सारी ईंट खिंडा गए, न्यू कही चट्टा लगा दियो, बोले ना कच्चा है, ट्रैक्टर धस जाएगा आड़े। और रुपये ले गए पूरे, काम आधा करके गए हैं। के कर ले भाई, सारी दुनिया पाप का लोभ देखा है। रविंदर है। राम राम चाचा। राम राम भाई, नू कुकर खिंडा दी, चटका कोन लगाए गए हो? के चाचा, गलती मेरी रह गई, मन्ने रुपये दे दिए उन तै पहले, फिर अब उनका काम बन गया ले, अब दोनों अगला किम्मे करो भाई। फिर तो ये तो डबल खुभात होगी। होगी तो होगी, अब के करां इब? और जगह भी घणी खुंड गई देखिए। हाँ, उड़े तो नीम खुदनी थी। बता। बताई बड़ी ईंट पड़ गई, ये सारी ईंट हटानी पड़ेंगी। मजदूरियां लगाऊंगा तो रुपया 800 मांगा आज के दिन, बता। भाई मांगा है सै। ईंट तो बढ़िया सै भाई। बढ़िया तो सही, एक नंबर की ल्याया हूँ। ना पकौड़ी ईंट सै, देखिए। तो ये रुपये लगावांगे तो बढ़िया चीजें ल्यावांगे। जमा ए। पक्का कते लोह बरगी सै ईंट। बढ़िया भाई, घर के बार बार बना सै। वो तो सही चाचा, ये न्यू है, गाला रिश्ता देखण लाग रहे सै। और ठीक सै, छां तो बनानी पड़ेगी फिर। भाई, छां भी जरूरी सै भाई। और तू कितनी सोच रहा, देख, ईंट गिरवाई सै। म्हारा राहुल भी सोच रहे थे इस तरह सही काम हो जाए। ओ चाचा, देख, राहुल का जिक्र मेरा आगे ना कर, और मैं तन्ने कहूँ, तू चाची न्यू भी ना बताइए कि रविंद्र जाके आया था, उससे मिल के आया था। क्या हो गया? के बात, कि मैं बताई ना चाची ने? मेरा गलती सा कोई जिक्र ना होया भाई, के बात होगी? अच्छा, बस चाचा देख, राहुल लगा मन्ने गलत, सीधी बात सही है। क्या मैं गलत लग गया सै, नू तो बता दे। वो टिंगरिया चक्कर में हांडे सै, ब्याह था तो भी, हाँ। किसी बात करे सै तू रविंदर? ब्याह था आदमी, बता, घर गृहस्थी आला सै, नू डूबेगा। फिर देख, मैं जिब्बे तो चाचे का जिक्र करा था भाई अपने हैं, अरे ये सोच के तेरा का जिक्र करा था भाई, अपने घर की इज्जत सै। फिर ना, तू भी न्यू सोचे है मैं झूठ बोलूं सूं। चाचा, आते मैं झूठ बोल हूँ किसी बात की नहीं बता। फिर तन्ने देख्या सा कि कोई कहा सा है क्या? देख्या सा आखी, न्यू हाथ घाल के न्यू चलना थे अगले। अच्छा रे। हाँ। घरां भाभी गेल कदे रूस री बोलता नहीं वो। जिब भी यो छोरा बहू गेरी बोल के राजी कोन तो। हाँ तो। या बात तू पहले मन्ने बता दे रे चाची, ना मैं मान लियूं भाई। एक तो तू बताई थी, उन्ने जूत बजा लिया था। मैं कहता चाचा भी न्यू सोचे, भाई झूठ बोल रहा है, और ठागी डोगा मेरे गेल हो ले। ना रे, घर का बालक सै, तू के बुरा सोचेगा भाई म्हारे बारे में? फिर चाचा भाग रहा है, इन बातां तो भाई पहले तेरे वर्गी नौजवान छोरी सी ने बेरा पाटेगा, मार जो तो जमा वो बात पिट लेगी ना, जमा बर्बादी का मोड़ पा जाए जी, भाग रहा बूढ़े ठेरे दौर तो बात। अब बताना तो मैं तेरे ते चाहूँ था, फिर मैं चाची भी ठीक सै, फिर मैं चाची ने बता देंगे, वो समझा देगी राहुल ताई, न्यू सै, माँ की फिर भी मान लिया करे बालक, बाबू की तो शर्म कर ले, बोले भी ना के उसके स्यामी। भाई घर ना जाके पूछूंगा, या ये बात है तो। देख, तन्ने मेरे पे शक करया, मेरी बात विश्वास नहीं था, जिद न्यू कहा ना घर जाके पूछूंगा। इब घर आला ने किसी ने देखा है? तड़के घर का नाश हो गया तो और, या बहू आ रही है यार भाई। तो रात तो नाश आला सही हो। हैं? इब घरां जब बालक आ रहे सैं, फिर भी बाहर मुंह मारा है, फिर के फायदा उस आदमी का, न्यू बता दे। अरे देख, शकल का कितना सुद्धा है वो। किसकी छोरी तन्नू भी भेद लगा सके थोड़ा घणा। पागल हो रहा है, टिंगरे चक्कर में नहीं पड़या करता। बिना काम किसी बात की जांच पड़ताल करण लग जाऊं, किसी ने शक हो जा, वो मेरे गल में और गल जा जेवड़ा फिर। तन्ने कड़ देखे थे, अड्डा पे देखे थे, बिहानी बुनी देखे थे? चाचा बिहानी देखे थे, वो भी स्टेडियम में खेल्या करूँ ना मैं क्रिकेट। देख उस टाइम मेरे चोट भी लग गई थी, और फिर मैं पट्टी कराना है ना डॉक्टर के जाऊँ था, तो राही में हुड्डा पार्क पड़ा है, उसका मैं देखे थे घूमते। बेटा, चोखा या बात ने मेरे कान नी घाल दी। मैं घुमाऊंगा उसने, भीम स्टेडियम सै के हुड्डा पार्क सै, मैं दिखाऊंगा उसने। ये मैं घर ना जा सूं। घरां के पावैगा चाचा वो? किसे टाइम टिकै भी है घरां? मन्नै तो इसा ढंग लागै है, वो घर तै बाहर न्यू जा है ना, भाई मैं ड्यूटी करूँ हूँ, वो ड्यूटी भी ना करदा पावै। न्यू कड़े जागा भाई, ले, घर आना ही पड़ेगा। घरां तो आवैगा। हैं? तो हमें सो जाओ, जिस टाइम आओ रात नै 11-12 बजे घरां बड़ै सै। उनका हर बकरा की माँ कद तक खैर बनाओगी? आना पड़ेगा भाई घर ना। अब मन्नै तो इसा ढंग लागै है, कदे उस छोरी के घरआले भी थारे घरां ना आ बैठे। इज्जत बेइज्जती का सवाल है, पूरे गाम में है ना, थारी कदी नाक कट जाएगी, पहले बता दूं हूँ। बणने जोगे कोनी रहां गाम में, नाक की कट जाएगी, बेइज्जती हो जाएगी यार। बिल्कुल, अर तू फिर भी पंचायती आदमी सै, लोगां के फैसले तू सुलझाया करदा, अर थारला फैसला सुलझाण में ना होगा, पुलिस केस हो जाएगा इन बातां में। चोखा बेटा तन्नै बता दी। ठीक सै। अरे देख चाचा, मेरी चाची का नाम ना ले दिए मेरा, देख। अरे तेरी चाची का नाम कोन्या, तू चिंता ना कर, ठीक सै? ठीक सै। बस। अच्छा चाचा, थोड़ी ईंट तो ऊपर करवा दे यार ये। इसी बात बताई सै बेटा, पां का जी लिकड़ गया कि ईंट उठा सै भाई। गलती मेरी सै, काम मेरा, ईंट आंट गिरवा के फिर बता दो, फायदे में रहो। कम से कम 100-200 ईंट तो जचवावा है। के भला आदमी सै, और टिंगर इतना खराब इसका, समझ में ना आती, कड़ै तै पैदा है राहुल भी। पूनम। हाँ माँ। क्या हो रहा, तन्नै रोटी भी ना खाई? बैठ जा। बेरा ना, जी सा घबरा, अजीब सा लग गया आज। रोटी ना खाई है ना तन्नै, ज्यां मारे तेरा जी सा हो रहा है। चाल के रोटी खा ले। ना माँ, या बात कोना। बेरा ना, आज इसा फील हो रहा है जणू कुछ अनहोनी होण वाली हो। तू ये जबकि ना सोचण लाग रही किमे ना किमे, ज्यां मारे तन्नै नू लागै है कुछ ना कुछ होवेगा, अर कुछ ना होवे। चाल खड़ी हो ले, रोटी खा ले तू। ना माँ, जब जब मन्नै नू लाग्या है ना, इसा कुछ फील होया है, तो हर बार कुछ ना कुछ गलत होवे है, और अब की बार भी मन्नै नू लाग्या कुछ गलत होवेगा। बेटी, अपणे मुंह तै ना शुभ शुभ बोल्या करै। एक तो गर्मी घणी हो रही सै, हैं? नू जी घबराता हो, रोटी नहीं खा रखी तन्नै, हैं? पाणी पीओगे ना जब पेट में किमे घलैगा। माँ, राहुल आ गया? इब तो ना आया बेटी, वो आता ही होगा, फोन पर करके पूछ लेती। माँ, फोन तो मेरे ठाता ही कोन्या, बेरा है ना आपनै। उसका कोई टाइम टेबल ही कोन्या आण का जाण का। जी करे जब घर में बड़ै है दो-दो तीन-तीन दिन में। अर आज नू सोचा था आ गया होगा, बाकी। कोई बात नहीं बेटी, आ जाएगा। हैं, ज्यादा ना तू भड़क लेवे। अरे माँ, थारी बात हुई ना, अक कोनी हुई उसतै? बेटी, मेरी बात हुई थी वो दिन। माँ, इसी कोई बात कोना, वो नू कहो था, मन्नै कपड़्यां की प्रेस करण की कहूँ तो किते होता कि मो लगा दे सै, रोटी में नमक ज्यादा हो जा सै, सब्जी इसी बनावे है। कोई बात ना माँ, ये सब सुणन की तो मन्नै आदत पड़ रही है, बाकी ठीक तो है ना वो? ठीक सै बेटी, तू उसके बारे में इतना क्यों वो सोचण लाग रही है? बेरा ना माँ, के बताऊं माँ मैं तो आपनै। बुखार बुखूर तो ना हो रहा तेरे? माँ, कुछ ना हो रहा मेरे, पर बेरा ना के गलत होवेगा, इब तो भगवान ही बचा सके है। बेटी, खाली दिमाग शैतान का घर हो है। इब ठाली पड़ी सै, तू ज्यां मारे तन्नै उल्टे सीधे सोचण लाग रही सै। माँ, इतना दिन होगा, मन्नै आज तक कदे कुछ गलत ना सोचा अर ना गलत करया, तो मैं इब के करूंगी? अर कई कई बार ना मन्नै नू लगण लाग जा है कि मैं अपणे घर क्यां नै बता दूं, इस रिश्ते का नू भी कोई मतलब कोन्या माँ। बेटी, इसी बात ना कर, म्हारे क्यां नै भी देख ले, तू चली गई तो म्हारा के होगा, हैं? अर राहुल इसा ना है, वो हो जाया करै भी, धणी बीरां में सौ बार बात हो है। बस माँ, पर घणी दिल पर ना लिया कर। यही सोच के मैं डट रही हूँ कि एक ना एक दिन समझ जाएगा। बाकी देखो वो दिन कब आवेगा, पर मैं अपने सारे फर्ज निभाऊंगी माँ, एक पत्नी होण के, एक बहू होण के। आप चिंता ना करो। बेटी, तू सारे फर्जां पे खरी उतर रही है, मन्नै दिखै सै वे सारी चीज, ठीक है? और राहुल भी समझ जाएगा, ठीक है? हाँ। हैं? तू चल, आराम करती हो, आराम कर ले, मैं तेरे रोटी ल्या दूँ, हैं? ना माँ, आप आराम कर लो, मैं अपना आप खा लूंगी रोटी तो। मैं ल्याऊं सूं तेरे, तू कर, तो तेरी तबीयत खराब हो रही सै थोड़ी सी, मन्नै लाग सै। कोई दिक्कत कोनी, काल आऊंगा यार। टाइम तै आ जियो, पिछली बार आप है ना टाइम पे कती भी कोन्या आए। कोई दिक्कत कोनी, नू है कागज भी तैयार करवा लिए है मन्नै यार। ठीक है, मैं भी लेके आऊंगी सारे कागज। हाँ, नू हम वकील ते ही बात होगी थी मेरी। हैं? हाँ, और सुन, वो चल कोई ना, मैं ले आऊंगा रपिए तो। ठीक है। ये जाल ना पाड़ेगा। के बात होगी बाबू? किस तै बात कर रहा था? किमे ना, एक दोस्त था मेरा, वो कपिल था। किसके पैसे, किसे कागज ले जाओगे? वो बाबू घूमण जा था। अर वो नू बोल्या अक भाई, कल आओ ना तो तू पीसे ले आइए, 5000 रुपया की जरूरत सै। मैं कहा, ठीक सै भाई, ले आऊंगा। आवाज तो पतली पतली आवै थी फोन पर, इसे लग तो उसकी आवाज इसी है। भाई, और किमे चक्कर चक्कर हो तो बता दी, देख। चक्कर चक्कर? हाँ, कदे किमे और किते चाल रहा हो तू, मन्ने तेरे लक्षण किमे अच्छे ना लागदे। किसी बावली बात करण लाग रहा है बाबू तू? बावली कोनी करता। अरे मैं तेरे ते किसने बकवा दिए के, नू बता दे, किसने कह दी तेरे ते? जो काम जो भी कोई बालक करे सै ना, उसके चर्चे हो जाया करे, ठीक है? और तेरे चर्चे है ना, मन्ने कोनी घणा ने बेरा लग गया ही बस। या बात मेरी माँ भी मेरे ते बतावै थी आज सवेरे, ठीक है? मन्ने मेरी माँ ते ही बता दी, अक इसी किमे बात कोनी है, दुनिया तो चढ़ा हमारे पे। मैं बताऊं, फेर नू कह देगा बाबू भूंडा बोले है। पाणी में जो कोई पादे सै ना, ऊपर आके बुलबुला, तने बेरा होगा ना, इब ना दो दिन पाछे बेरा पाट जाएगा के सै, फिर कड़ै बड़ेगा। हाँ, क्यों उल्टी राही चाल रहा है भाई? बाबू, देख, मेरी माँ तो है ना, उसने रविंद्र ने बताई थी। और रविंद्र का तने अच्छी ढाल बेरा है, अक वो मेरे ते शुरू ते जलै सै। भाई देख, मैं तो तने इब ठीक बताऊं सूं, ब्याह दिया थ्या दिया बेटा दे तू, अपना घर बसा ले। घर बसा राख्या और कुकर बसा घर, बाबू, बता दे मेरे ते। यो एक काम कोन्या, ड्यूटी पा गया और चलेगा, घर ना घणे काम सै, प्यार ते ही बोलना होया करे किसी आदमी ते। ठीक सै बाबू, थमने तो मेरे ते है ना ये उल्टी उल्टी बात करनी। घर ना मर ले, बढ़िया रहेगा, चल आड़े। करे सै बात फोन पे, ये लुक लुक की बात सै ना, ये नाश कराऊंगी। तो लुक लुक का कौन सी बात कर ली बाबू, तू भी बेरा कोनी। ले मिला, ये रविंद्र बोला था तो। रविंद्र क्यों, कपिल की कहूँ था मैं। कपिल से ले मिला दिखा। ले कर ले बात, थम के विश्वास करो मेरे पे। वो टाइम दिखाइए मन्ने, जिस टाइम बात करे मन्ने फद्दू बना दे। तन्ने इनका बात तो बेरा है, ले कर ले बात। बोल ले बे। ये मिलता तो कोन्या। घंटी जाना लाग रही है। थम मेरे पर शक करी जाओगे बस, ये काम रह। हेलो कपिल, अरे मैं तेरे ते बात करूँ, मेरे बाबू ते बताइए, अक तेरे ते बात करी थी कि मैंने। अरे तो घर ना मर ले, मन्ने किमे तेरी बात में स्वाद आंदा ना, जा। ना आंदा स्वाद, खामखाए पागल होए रहे हो। अच्छा, यो हमारा घर, ठीक है ना? देख, कितना बढ़िया काम करके आए हैं आप। हाँ। अरे, किसके दर्शन हो गए? ये कौन है? तू कौन है? मैं इनकी वाइफ। आप? माँ! के माँ? माँ तो हम अपना आपे ने मिल आए भीतर जाके ने। ले आएगी माँ। क्यों गया? कौन है? माँ, या हर्षिका है, अर इसतै मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ भाई, या के सै फिर? अरे शर्म कर ले किमे, इसके कानी तो देख लेता, या कौन है फिर? या तो इस घर की नौकरानी है। बेशर्म, शर्म आवे तने, के कही है? या नौकरानी? अरे या तेरी घरआली होगी। इब्बे की इब घर ते लिकड़ जा, इस घर में एक कदम आगे नहीं बढ़ा देगा। माँ, इसने बहू थम मानते होगे, पर मन्ने या कुछ ना मानी। अरे डूब के मर जा, डूब के मर जा, म्हारी तो बहू या ए रहोगी, और इसने लेकर तू कित चला जा। माँ, तन्ने बेरा है, या मेरी पसंद की ना है, थमने मेरा जबरदस्ती ब्याह कर रखा इसके गेली। जबरदस्ती क्या है? नू बता दे मन्ने, मेरी गाँव में बेइज्जती करावा के मेरी, हैं? निरभाग, कड़ै पैदा हो गया तू? मर जा किते डूब के, दुनिया मारे सै। ना, एक बात बता, के कमी सै इस बहू में, हैं? ताई, इसमें अच्छाई भी के है, नू बताइए एक बार। अरे, गदड़ गदड़ घर में काम करण लाग रही, इज्जत ते रहण लाग रही, घूंघट पल्ला में सारे गांव में शाबाशी ले राखी सै। आग ते मीठा अंगार होया करे। लिकड़ जा इस घर ते। जब तेरा ब्याह हो रहा था, तने मेरे गेला ब्याह क्यों करया है? तने मेरे ते बताई क्यों ना? हर्षिका, तन्ने बेरा। तने उजाड़ दिया इसका भी। ना। सुन तो ले। एक बात बता, डट जा। एक बात बता, तने किम्मे ना पूछी, तने किम्मे ना देख्या, तने घर तै ही तहकीकात कोनी करी। अरे टिंडे लेण आई सै। भाभी, मन्ने ना बेरा थी। भाभी, आए गाए कर राखी सै या, जिब चाल के आ गया रे। बाबू के बोलण लाग रहा है? तू फालतू ही ना बोल, मेरे के नहीं बढ़िया कम सुमत ना। गोडे तोड़ दे। इसा काम करे, ऐसा करे। बाबू। नालायक है। तने के दया आवै सै इसका साई? फायदा क्यों ना होगा? हाँ? यो आज तै पहला कर देना चाहिए था हमने, तो यो दिन देखा ना जावे। माँ, इब तो होना तो जो हो गया, मेरा घर तो उजड़ गया ना। बेटी। इब इन सब का बेटी, बसण तो मैं इसकी भी नहीं दूंगी, इसका भी घर नहीं बसण दूंगी मैं। तू इस घर में नहीं रहेगा। लिकड़ जा यार। इस घर में रहोगी तो या बहू रहोगी। बाबू, बस, यो किते कोनी जावे, इस घर तै मैं जाऊंगी अब। हाँ, लिकड़ जा तू। बेटी। जो यो काम मन्ने करया ना, तो तेरे कारण करया, समझ गई? हाँ, चली जाऊंगी मैं इस घर तै, पर मेरी बात सुन ले, तलाक मैं भी ना देऊं तने। मैं देखूंगी तू इसके साथ अपना घर क्यूकर बसा लेगा। फिर कौन कह तेरे तै अक तू तलाक दिए? बिना तलाक के रह लूंगा मैं। अरे बेशरम, अरे थोड़ी बहुत भी माँ बाप की इज्जत कानी कोनी देख्या तने बेटी। जाण दे ना माँ। जाण दे। इसी का के करेगी तू राख के ने? हर्षिका, मेरी बात सुन, इनकी बात पर ज्यादा ध्यान ना दे तू, ठीक है? मैं तेरे गैल हूँ, अगर जो मन्ने किमे करया है तो तेरे खातर करया है यार। अरे यार, ये तो काम की कोन्या, या बात पर ध्यान दे ले ना तो ठीक हो जा। आड़ै आवै रे कोन्या। म्हारे तो बिना बूझे इतना बड़ा कांड करे, तेरा ब्याह हो रहा, तू पाळ्या अर पोस्या सै, जिसने तेरे के लिए सात फेरे लिए, वो छोड़ दी तने। फिर छोड़ दी तो मारा आ गया। मन्ने तो बाबू वा कदे बहू मानी ए कोनी। हर्षिका। हे, म्हारा मुंह फूक दे भले ही। म्हारे ती तो बहू वाए है, या इस बहू ने हम कदे बहू ना मानां। तू मान इसने कुछ भी। तो मैं तो मानूं ए गा माँ, कोर्ट में ब्याह करके आ रहा हूँ मैं। हर्षिका, तेरे तक मन्ने तेरी गैल कोन्या रहना। के कहण लाग रही तू? ये इतना बड़ा कदम ठाया हमने, तो तेरे खातर ठाया होगा ना। सुन मेरी बात, इब तै वा घर तै लिकड़ी है, अर इब इस घर तै एक जणा और लिकड़ेगा, ठीक? अर वा मैं लिकड़ूंगी, मन्ने तेरी गैल कोन्या रहना। जब तू उस गैल घर नहीं बसा सक्या, तू मेरी गैल के घर बसा के दिखा देगा? हर्षिका। अपनी गंदी जबान तै मेरा नाम मत लेवे। लगवा दी होगी आग। आग मन्ने लगवा दी, हैं? अरे डूब के मर जा। हर्षिका। तू छोड़ दे मन्ने। दे, मरण दे। दे, तू और घर ना बड़ण दे, हाँ? शर्म कर ले। आग तो तब बसे बसाए घर में तन्ने लगा दी, तन्ने उजाड़ दिया इस घर का सबके में। हाँ भाई, के कमी थी इस बहू में? हाँ? हर्षिका। पूरे ना मर जा। जान दे बाप। बेदखल कर दूंगा, मर जान दे इसने। चले जा घर, जा, जा। कोनी चाहिए हमने इसी औलाद है। ए, मर जान दे इसी औलाद तो अच्छा। क्या करूंगा इसी औलाद का? सारी गाम में बदनामी करवा दी निरभाग ने। भरी थाली का ठोकर मार के ना, यो चाल्या सही नहीं थाली या किसी की बेटी कोन्या। हाँ। मेरी बात सुनो, नू तै आड़े काम ना ये क्यों आ गया? क्या चाहिए इसे? हम लिकड़ जावां घर तै। वो मानती कोनी बाबू। हैं? पूनम ने बुला लो। अच्छा। इतनी तावली अक्कल आ गई तेरे, हैं? ये पूनम याद आ गई। पूनम ने हम नहीं, तू लेके आओगा, तेरी मान के आओगी वा। अरे शर्म कर, शर्म कर। हम तो कित मुंह दिखाण जोगे तने छोड़े कोना। अरे किसा मिजाल का दिमाग सै तेरा? बाबू, एक काम करो, थाम मेरे गेली चालो। इस छोरी खातर ये झूठी कसम खा गया मेरी। गया गुजरा सूं मैं, और रविंद्र साची कह था, और मन्ने बात कोनी मानी, और यो क्या कहो है, वो तो घर उजाड़े सै, फलाना करे सै। नू नहीं, फिर म्हारी औलाद बेकार सै। के देखा सै मुंह काने? इतना धोखा इसे दे मना बड़ी निकल चढ़ता। ना बाबू, ना, उसने वा कोनी आई थी, वा छोरी उसकी, जा, जा, बसा ले घर उसकी ली। वा कोनी, अपना घर में। क्यों? या पहले सोचो रे। तन्ने के देख्या था भाई उसमें? के देख्या था तन्ने उसमें? हैं? गलती हो गई मेरे पे। धोला खाड़ा ना देख्या करे, गुण देख्या करे। सही कहो बाबू। ठीक है। गलती तू म्हार तै मत मांगने, तू पूनम तै मांग, वा तेरे माफ कर देगी, ना तो इस घर में तेरी जगह है, ना इस घर में तेरी जगह नहीं है। ठीक है माँ, तू एक काम कर, मेरी कोनी सुणे वा, तू चल गेल। हम ना जावां तेरे गेल, तू मना के खुद लेके आओगा, अगर वा मान गई। किसन दिया होगा, घाल के माला। चल जा, जा।